जाए थी काम करे चांदनी, बहुत लेट हुए थे हमार। ऐसे न मलिकवा एकरी बहन के हमरा पे गुस्सा करे लगा। जाए था तो अच्छा से जाइहा, लेकिन घरवा में तेल नमक ना हवा और चावल भी खत्म होवे वाला हवा, से उधर से लेते आइहा। अच्छा ठीक हो, से लेते आइबो। तेल मसाला भी लेते लेते ने हमार दिमाग खराब हो जा है। इतना महंगाई के जमाना है कि होश खराब हो जा है, लेकिन ये सब लाना जरूरी है ने। आए हो आज इतना लेट से आई, का बात है हो? का बोलियो मालिक, घरवा में अकेलुआ आदमी ही है, ओकरे में लेट हो गेलो। हम वो सब नहीं जाने के लिए, काम करवा तो पैसा मिलतो, काम नहीं करवा तो पैसा नहीं मिलतो। आज का काम करेला है मालिक बतावा? तोरा नहीं सूझित हो कि ईटा घाट गेले है, जा से ईटवा लेके आवा। मिस्त्री जी काखनी चिल्लाइत थी। काहे ला गुस्सा करे था मालिक, अब तो आइए गेले ही, जाइयो करे। आए हो गोलू, खाली बैठले बैठले पैसा लेवा, से जल्दी जल्दी काम करा न हो। अभी तुरंत बैठलिए मालिक, काम करते करते मार जियो। एकरी बहन की सर मारे जिए के बात करे। ए जिए मारे लो तो अपन घरे जाके मारिया, हिना मारे जिए के बात ना करा। हमारे छोटे छोटे दुगो बाल बच्चा आती, केकर सवार रहता थी पप्पा। का कहियो मालिक, इतना धूपा हको ने से गास्ती मार देला लो, कर दहियो काम तुरंत। हे भगवान, अगले जन्म में हमरा जन्म देवेला हो तो कुत्ता बिलाई में दे दिया, लेकिन ये गरीबी में नहीं दिया भगवान। काम तो कर दिले हिया, जा हिया मलिकवा पास कुछ पैसा वैसा मांगबे। मालिक, ए मालिक इधर आवा ने। तेरी बहनिया के एकदम घरवे में घुसल रहा है। बड़ी जल्दी आगला गोलू, सब काम ठीक से हो गए ने? हाँ मालिक, सब काम हो गए हो। ऐसा कर ने हमरा पैसा दे देने, घरवा में कुछ खर्ची उर्ची ना है। का कहियो गोलू भाई, पैसा निकाले तो गेल हलियो बैंकवा में, लेकिन बैंकवा वाला ठासा के मार दिलका। काहे ला मजाक कर रहा मालिक, जरा गरीब गुजारा पे तरस खा। तोरा से मजाक काहे ले करबो गोलू, से तोरो मजबूरी हम समझे थी, से ऐसा कर सवेरे ले लिए। ठीक हो मालिक, से जा ही हो, कल आइबो और का। अब का करिए मालिकवा तो ऐसे कह देला, घरवा पे खर्चिया न लेके जीबे तब हमार औरतिया नाव के नतीजा कर देते। मम्मी ए मम्मी, भजिया आ गेलो, भजिया आ गेलो। बिस्कुटवा नहीं लेनी भजिया? Oh no! नहीं बाबू, नहीं ले लियो रे। ऐसा करने भजिया 10 रुपए देना, हम खुद जाके खरीद लेबो। अरे बाबू अभी पैसा ना हा, तोरा शाम के देबो पैसा। एन जी खाली हाथ आ गला, जिससे कुछो न लेके आइल हा। से बोले हलियो तोरा तेल नमक लावेला, से कुछो न लेके आइल हा। मलिकवा पैसवे न दिले रे, से अब हम का करिए? कैसन घर में काम करे गेला से मलिकवा तोरा पैसा ना दिलको। Oh no! My रे my, फुटल कपार फकीर भतार, कैसन घर घर आना में माय बाप शादी कर दिलकै गे माँ, कि एक संग खा हिया ता दूसरा संग झखा हिया। एक और फुट्टा का औकात ना लेता, काहेला शादी करके ले ले हला। आगे आगे फगुनिया वाली दिमाग न झनकावा भी हमरा, ऐसी काम करते करते हमार दिमाग खराब हो गेले हा। कहाँ से लेबे कि नहीं लेबे वो हम समझबे, से तू चुप रह। आए रे लैकान, बड़ी देर से हल्ला हो जात कैले, अरे का होले रे? ना हो चचवा, कुछ ना होले, गेला हलिए काम करे से मलिकवा पैसा नहीं दिला हला, वही में हल्ला हो जात होवे था। ऐसा करने चचवा, कुछ कर्जा उर्जा देने फिर तोरा हम दे देबा। ठीक है भतीजा, से अभी तोरा हम कम चला दहिया, लेकिन हमारे बेटा के जाने से पहले पैसा लौटा देना, तो बेटा बड्डी हमार हरामी है। हाँ हो चचवा, तोर बेटवा तो हरामी हो, लेकिन ओकरा जाने से पहले तोरा हम पैसा लौटा देबो। ठीक है भतीजा, से ले तोर मजबूरी समझे थी, लेकिन हमरो मजबूरी समझिए। कहने गेलो बेटा मैवा ले दे दही ला दे ले ये सब कुछ, बहुत चिल्लाइत हला। जाइयो मैवा पढ़े। oh, no. ठीक हो बेटा, बढ़िया से जाइए, केकरो से लड़ाई झगड़ा मत करिए से जा। ठीक हो मैवा से ना लड़बो, जाइयो। चांदनी ला तो जरा से टंगिया रे, जाहियो जंगल एक आध बोझ लकड़ी लान के बेचबे। ला तू दिन रात खाली जंगलवे जा और सबके देखा तो बाहर जाके का से का कर ले हखिन, तू दिन रात खाली कोरियन नियन घरवे में बैठा रहा। चुप रहने के फगुनिया वाली, न देखने ही लॉकडाउन में कैसे भाग भाग के कैसे आई लाथिन से। हमर लकड़िए और मजदूरी सही है। जोरे कुरफुटा जो तोरा जे मन में हो से कर। दूर मर्द 11 बज गए अभी तक गोलुआ अले ना है, लगा है कोई काम उम में फंस गए। ऐसा कर ओने जाइत है ये सोनी पैसा दे देवे। ओए पला कौन तो चेंगा रोवा है, जाके जरा देखा ये कौन रोवा है। ओए पहला गोलुआ का बेटा कौन बाबू? ओह नो, पहाड़ का तली ने से कुतवा दौड़ने से गिर गई है तो वही में काट ले ले कुतवा। कहां काट दिल को रे? पैरवा में। पैरवा में काट दिल को, चल जल्दी करो घर ले चलाओ चल। चुप रहने रे, काल रोज दिन ना मर्दी थात कर सका। चुप रह, कुछ ना हो तो टेंशन ना ले। कहने के लगा गोलू गोलू का होले हो, का होले हमर बेटवा के ऐसे रोवत है हो? तोहर बेटवा के कुत्ता काट देल को है। आए हो दादा हमर बेटवा के का हो गले हो? मुजरा ना हमेशा जाके जंगल में घर आए रहे, घर में को फूटी कौड़ी भी ना है, का करिया? पैसा काल टेंशन ले जा, पैसे में देवे हो चलियो से रास्ता मिल गेलो, पैसा के कोई टेंशन नहीं ला। आए हम बेटवा रोवे थे, कहले कहले लगा मालिक जी आए हती। हां रे मुजरा ना तू हमेशा जंगल में मेरे ना बेटवा के कुत्ता काट दे ले, चल जल्दी से डॉक्टर घर लेके। हां हम बेटवा कुत्ता कर ले, चल चल जल्दी चल। ए मालिक हम पैसा दे दे मालिक, दे दे मालिक जल्दी से। पैसे नहीं देवे लालियो से, हम ही लेके जो तोर बेटवा के रास्ता में मिल गेलो हल से। ला जल्दी पैसा जल्दी लेके जा, चलो जल्दी से चला। हे डॉक्टर साहब हम बेटवा कुत्ता काट ले, डॉक्टर साहब जल्दी करन देख दाने जल्दी सा। चुप रहने रे, हमारे नाम है रे डॉक्टर रघुवर दास रघुवानी, हमारा पास सब चीज के है इलाज। कुत्ता काट तो से, बिलाय काट तो से, फिर मच्छर, लुत्ती, बंदर, मगरमच्छ, ये सब सब के हो हमरे पास इलाज। 2 मिनट रुका, एगो जरा इंजेक्शन दे, अभी देखा उठ के बैठ जो तो बाबू। ए डॉक्टर साहब कुछ भी करे डॉक्टर साहब हमारे बेटा के बचा ला डॉक्टर साहब। चुप रहा ने बेटा, कहेला अकबा कह था तुरंत ठीक कर देवे एकदम, देखते जाने। ठीक हो जाता। आई बाबा ला यार पकड़ जरा, हिलावत ऐसे। ओए रे हम बेटवा ऐसे क्या रहे थे रे? ए डॉक्टर साहब हम बेटवा ऐसे क्या रहे थे? बहुत लेट कर दिया आप लोग आने में जी, बीक जो है तो झाड़ गया, अब इसको झाड़ना पड़ेगा। इंजेक्शन तो दे दिए है ना, अब झाड़ते हैं। लावा जरा यहाँ बैठा हुआ। कुछ भी कहा डॉक्टर साहब हम बचवा के बचा। टेंशन कहले लेखा पूरा ठीक कर दे छी। ठीक। कोना कुतवा काटला बाबू कारी की चारा की लगा हो की काटी दिल को लाला की रे। ए डॉक्टर साहब भी रह गावा डॉक्टर साहब। यही तो मंतरवा कम करतो जी हमारी ला, और एकरा 5 हफ्ता झरवावे करतो, ठीक हो ने? यही मांगर के मांगर लाई आओ, साथे साथे एरा इलाज भी चलतो। अब झाड़ दिलन डॉक्टर साहब, अब कुत्ता नहीं नहीं भुगता है। ना जी, हमार झाड़ल जाना है बहुत दूर दूर से आवा है, एक बार में हो तो ठीक। गया ओने लालटेन गान गांजवा सब वहाँ से आवा थी, हमारा पास झरावे ना होते ठीक। अला झाड़ दिलिए है, ठीक हो। अब वही जे कहलियो कि हफ्ता में लाए पर तो ठीक ने, और झरवा लिया लाके होई तो ठीक। ठीक हो। अब तो झाड़ फूक दिलियो, इलाज भी कर दिलियो, और हमारा दक्षिणवा दा 455 रुपया 80 पैसा होलो। और हफ्ते हफ्ते लावे ला ना बुलाइया, एकदम हफ्ते हफ्ते लाइया। ठीक हो डॉक्टर साहब, हफ्ते हफ्ते आबो। ठीक हो जा।